हो, सरकार हा जनता के साथ, बेरोजगारी के साथ, बेरोजगार युवक के साथ कैसे खेल खेलथे, कैसे बेवकूफ बनाथे, ये हमर छत्तीसगढ़ में अभी देखे ला मिलत हे। संगवारी हो, आप मन ला पता होही कि जब गवर्नमेंट हा, जब चुनाव, बीजेपी सरकार हा, कांग्रेस हा जब चुनाव लड़त रहिस हे, तब बीजेपी सरकार हा ये वादा करे रहिस हे कि 1 लाख भर्ती जो सरकारी नौकरी हे, हम देबो। बेरोजगार युवक मन हा ओमा भरोसा करिन, भरोसा करे के बाद भाजपा ला पूर्ण बहुमत दीन हे अउ भाजपा हा छत्तीसगढ़ में सरकार बनाइस। संगवारी हो, अभी कुछ दिन पहले ही वित्त मंत्री के एक वीडियो वायरल हो रहिस हे, जेमा एक लोगन जब पूछिस सरकारी नौकरी, ये जो 33,000 शिक्षक भर्ती होही, ते ह कब होही? त ओह ओला धुतकारते हुए किहिस कि अगर नौकरी निकल भी जाही त तोर हो जाही का? पहले ही युवा बेरोजगार मन ह रायपुर के धरना स्थल म बहुत बड़े संख्या में एकर विरोध प्रदर्शन करिस हे। मन के विरोध प्रदर्शन के कारण ये बात ह विधानसभा में उठिस हे। संगवारी हो, आप मन ला बता देवन, हमन ह एकर से पहले भी भाजपा के विधायक से एमा बात करेन, बट जब ओकर जवाब आइस हे तो गोल गोल जवाब आइस हे कि हमर सरकार हे, करत हे, बजट नहीं हे, ये हे, निपोर हे, चांदी हे, 5 साल के कार्यकाल में हो जाही, बट ये कब होही, ये नहीं बतावत हे। त संगवारी हो, युवा बेरोजगार मन ला, आप मन ला ध्यान देला लगही कि एकर मन के डायरेक्टली और इनडायरेक्टली कहना यही हे कि आने वाला 5 साल के अंतर्गत ओमन कर दिही। जब जैसे चुनाव पास में आही, ओकर बाद उही में राजनीति करके उही में वोट मांगही। त संगवारी मन, आप मन जाग जावो, आप मन अपन मुद्दा ला सरकार तक पहुंचावो। जैसे अभी विरोध प्रदर्शन करिस हे युवा मन ह, सरकार ह अपन आंसर दे बर, जवाब दे बर बचत नजर आथे, त ऐसन सरकार ला जवाब देवो, सवाल पूछो। घोषणा के बाद आज 9 महीना हो गया है, भर्ती लापता है। कितने महीना हो गया सरकार बने? थोड़ा जोर से आवाज लगाओ भाई, ऐसा आवाज लगाओ कि पूरा छत्तीसगढ़ हिल जाए। कितने महीना हो गया? भर्ती आई क्या? आपने रामायण देखा होगा, कुंभकर्ण कितने महीनों तक सोता था? 6 महीना। और छत्तीसगढ़ के युवा 9 महीने बाद जागे हैं। कम से कम जागे तो सही। जुमलाबाजी बंद करो। बंद करो, बंद करो। जुमलाबाजी बंद करो। बंद करो, बंद करो। युक्तियुक्त बंद करो। नहीं, वीडियो ला देखे हो, वीडियो देखे के बाद आप मन ला बता देवन कि हमर वित्त मंत्री ह ये बोलत हे कि हमर सरकार में अभी बजट के कमी हे, जेकर कारण से हमन शिक्षक भर्ती नहीं निकाल सकन। संगवारी हो, जब बात शिक्षक भर्ती के हो या फिर बात नौकरी दे के हो, तो बात नियत के होथे, नियत के होथे। हमर छत्तीसगढ़ में सरकार बनिस हे, सेम उही टाइम में राजस्थान सरकार में भी सरकार बनिस हे, बीजेपी की सरकार बनिस हे। सरकार बने के बाद अभी सरकार ह वहाँ राजस्थान में 4 लाख शिक्षक भर्ती के घोषणा करे हे, अउ 4 लाख शिक्षक भर्ती के घोषणा तब करे हे जब वहाँ 6 लाख करोड़ के कर्जा ऑलरेडी राजस्थान सरकार में हे। संगवारी हो, बात होथे नियत के। हमर छत्तीसगढ़ में बात, हमर छत्तीसगढ़ के युवक के बात आथे, बात हमर छत्तीसगढ़ में नौकरी दे के बात आथे, त सरकार में बजट के कमी हो जाथे। वहीं पे सरकार ला जब अरन बरन खर्चा करना होथे, अरन बरन चीज में पैसा लगाना होथे, त ओकर मन के पास पैसा हे। ये नेता मन के शानो शौकत करे बर पैसा हे, हमर छत्तीसगढ़ के युवा मन ला नौकरी दे बर पैसा नहीं हे। ये बात सिर्फ नियत के हरे। एमे आप मन के का राय हे, हमन ला बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।